मतलब डिटेल ऐ, ओह् इत्थै लग्गी जाग। देना अज्ज किन्नी तरीक ऐ? 11 दिन होई गे। ते 11 दिनें दे बिच उ'नेंगी डिटेल देई ओड़ी। अस उं'दी डिटेल गी क्यों मनचै? उ'नेंगी केह् पता कि बरेआम दा मसादर किन्ने नंबर, खसरा नंबर जेह्ड़ा ओह् किन्ना आए दा ओह्दे बिच? ओह् मिगी दस्सग ते में उ'नेंगी दस्सना। इस वास्तै जी दोऐ पॉइंट अज्ज बी साढ़ी मीटिंग। तारबंदी लांदे न, जां कोई बंकर बनांदे न, जां कोई क्रालिंग लगांदे। एह् आखदे कि पैह्लें सानूं क्रालिंग कड्ढन देओ ते बाद च पैसे लेई लैओ। कोई ऐसा कम्म होंदा कि नेईं जी? ऐसा बिल्कुल निं होंदा। एह् दो तरीके कन्नै एह्दा सोल्यूशन होई सकदा। हां। पैह्ला एह् कि जेह्ड़ा डीसी करै ते जां ते तुस डीसी आखो, डीसी हून उं'दे डीसी गै तंग करा दा फिर। डीसी गै तंग करा दा, उं'दे आखने पर डीसी गै रले दा उं'दे कन्नै। ते जिसलै थुआढ़ी काउंसल च बंदे चली गे शैल धड़ल्ले, पढ़े लिखे दे, जि'नेंगी पता कि कनून केह् ऐ, जि'नेंगी सर, सरकार द्वारा कोर्ट च पुनर्विचार याचिका लाई जा दी। एह् केह् करा दे न? रोशनी एक्ट दे चक्कर च डरा दे न जां डराने दी कोशिश करा दे न? दिक्खो, जित्थै तगर पुनर्विचार याचिका दा सवाल ऐ, ओह् असें आखेआ कि ओह् इक इनसिंसियर अटैम्प्ट ऐ सरकार दा ऐसे लोकें गी बचाने दा जि'नें बठिंडी, सिदड़ा, तवी, साढ़ा उज्ज, रावी, बसंतर, इत्थै जमीनां मल्ली दियां न। कश्मीरों आइयै साढ़ी जमीनां कैप्चर करियै इत्थै दी डेमोग्राफी चेंज करने दा प्रयास करा दे न। इक मजहब विशेष दे लोक न, उ'नेंगी बचाने दा प्रयास ऐ। जित्थै तगर गल्ल ऐ साढ़े किसानें दी, अज्ज अस बबिया बार्डर पर आए दे आं, इत्थै सारे कन्नै गल्लबात होई। एह् सारे ओह् किसान न जेह्ड़े पिच्छे 40 साल दे, 50 साल दे, 60 साल दे, 70 साल दे सरकारी रकबा बाह् दे न। और इं'दे कन्नै गल्लबात च इ'यै सारी चीज़ सामनै आई और असें कोर्ट च बी एह् चीज़ रक्खनी ऐ कि एह् जेह्ड़े किसान न, एह्ड़े किसानें पर रोशनी जजमेंट दा, रोशनी दे फैसले दा कोई बी असर निं पौंदा, क्योंकि एह् सारे मालक न। एह् कोई कश्मीर जां रजौरी पुंछ तो आइयै इत्थै जमीनां मल्लियै लोक निं बैठे दे हैन, जां महबूबा मुफ्ती दा 14 फरवरी दा आर्डर कि जाओ मुसलमानो जमीनां मल्ली लैओ, थुआढ़े पर कोई डीसी, कोई एसएसपी कार्रवाई निं करेगा। एह् ओह्ड़े लोक निं हैन। एह् ओह् लोक न जेह्ड़े 1950, 60, 65, 71 ओह्दे बाद दियां जमीनां बाह् दे न। और एग्रेरियन रिफॉर्म्स एक्ट, जेह्ड़ा में पैह्लें बी क्लीयर कीता बड़ी बारी, एह् हून बी एह् सारी पूरी क्लैरिटी आई गेई कि एग्रेरियन रिफॉर्म्स एक्ट दी सैक्शन 3N ऐ। जिसलै खात्मा चकदारी होएआ ते जिस बंदे कोल सीलिंग लिमिट कोला बद्ध जमीन ही, ओह् सरकार होई गेई। लेकिन उस जमीन पर जेह्ड़े राह्ने बाह्ने आह्ले लोक हे, ओह् एनक्रोचर्स नहीं हे, ओह् टिलर्स हे। और इस वास्तै कनून च उ'नें लिखी ओड़ेआ कि ऐसी सरकार जमीन पर जेह्ड़ा बंदा राह् दा बाह् दा होग, उसी 4-8 करियै मालकी देनी। एह् असें कोर्ट च बी गल्ल रक्खी। साढ़े कागज़ बगैरा जेह्ड़े न, ओह् बना दे न अग्गें रक्खने आस्तै और दस्सने आस्तै कि सरकार इनसिंसियर ऐ। और असें इ'यै डिमांड कीती कि एह् सारे लोकें गी मालकी आटोमैटिकली दित्ती जा। जिस केसेस दे बिच ज़्यादा कोई प्रॉब्लम होआ दी, कोर्ट च जाइयै असें उ'नेंगी मालकी दोआने दा केस फाइल करियै सरकारी जमीन इं'दे हत्था नेईं जा, ओह्दे आस्तै उ'नेंगी प्रोटैक्शन आर्डर बी दोआई दित्ता। ते एह् ओह् सारे लोक न साढ़े जिन्ने बी बार्डर एरिया दे, भाएं बबेया होऐ, हीरानगर बार्डर होऐ, चकड़ा होऐ, जित्थै बी लड़वाल होऐ, जित्थै बी सारे जेह्ड़े लोक न, जेह्ड़ी बी सरकारी जमीन बांह्दे न, उ'नेंगी चिंता करने दी कोई जरूरत निं ऐ। उ'नेंगी मालकी दोआने दा कम्म असें करना, क्योंकि ओह् ऑलरेडी एग्रेरियन रिफॉर्म्स एक्ट दे तैह्त मालक न। फिर इक होर कैटेगरी ऐ जेह्ड़ी परानी सरकार रकबा बांह्दे हे, जेह्ड़ी खात्मा चकदारी च सरकार नेईं होई, ओह् 57, 58 कोला पैह्ले दे ओह्दे कब्जे च न, ओह् सरकार गै। ओह्दे च बी गौरमैंट आर्डर LB 6 और 1966 दा S 432 order ऐ, जेह्दे तैह्त ओह् सारे लोक जेह्ड़े 57, 58 कोला बांह्दे हे, खालसा सरकार ओह्दे कोला पैह्लें, और ओह् 57, 58 च उं'दी गरदौरी शरदौरी ही, ओह् उ'नेंगी मालकी थ्होई जानी। एह् दूआ तरीका जेह्दे कन्नै कवर होई सकदा। ते इस वास्तै मेरा आखने दा मतलब ऐ कि इं'दे नांऽ पर, कि किसानें दे नांऽ पर, लैंडलैस लेबरर्स दे नांऽ पर जेह्ड़ी पुनर्विचार याचिका कोर्ट च गौरमैंट ने फाइल कीती ऐ, ओह् एह्ड़े किसानें आस्तै नेईं ऐ, क्योंकि इ'नेंगी ते ओह् एग्रेरियन रिफॉर्म्स एक्ट च देई सकदे न। ओह् रोशनी दे उ'ऐ बेनिफिशरी दे फेवर च ऐ जेह्ड़े बठिंडी मकान बनाई गेदे, जेह्ड़े तवी दे लाग्गै मकान बनाई गेदे, जि'नें स्टेट लैंड मल्ली लेदी। सैक्रेटेरिएट दे बिच बी, और साढ़े कोल पूरी इंफॉर्मेशन ऐ, हाउसिंग डिपार्टमेंट दे बिच, चीफ सैक्रेटरी दे दफ्तर दे बिच, होम डिपार्टमेंट दे बिच ऐसे केई जमाते इस्लामी दे फंडामेंटलिस्ट ब्यूरोक्रेट्स न जि'नें झूठ बोलियै, प्रपंच करियै, षड्यंत्र रचियै इस तरीके दा रिव्यू पिटीशन गौरमैंट कोला फाइल करवाई दी ऐ। इं'दे आस्तै अस खड़ोते दे आं, पूरा समाज जम्मू दा इं'दे आस्तै खड़ोते दा ऐ। एह् मालक गै न अपनी जमीनें दे। गौरमैंट दी कनूनी तौर पर जिम्मेवारी ही कि 1971 दे बाद गै, 75 दे बाद गै, 80 तक्कर ओह् सारी जमीन जेह्ड़ी हून एह् आखदे न कि एह् सरकार जमीन ऐ, इं'दे नांऽ मालकी करी ओड़दी। उ'नें नेईं कीती, कोई गल्ल निं, अस इस मूवमेंट दे थ्रू इसी करवागे, नेईं तां कोर्ट चा ते अस करवा ने आं रेगुलरली, जो बी कोर्ट च आवा दा उसी दोआ ने आं। इस वास्तै एह्ड़े लोकें गी कोई बी परेशान होने दी कोई जरूरत निं ऐ, ना कोई टैंशन लैने दी जरूरत ऐ। एह् लोक मालक न, कोई एनक्रोचर्स निं हैन जेह्ड़े राह्ने बाह्ने आह्ले हे। ते इस वास्तै में सारे बार्डर एरिया दे लोकें गी बी इ'यै निवेदन करगा, जेह्ड़े किसान न, जेह्ड़े सरकार जमीन पर जि'नें मकान बनाई लेदे न, जेह्ड़ी खेतीबाड़ी करा दे न, ओह् उस जमीन दे मालक न और अस जिम्मेवारी लैने आं। कागजी तौर पर बी उ'नेंगी मालकी एंटर कराने आस्तै अस उ'नेंगी कराइयै देगे, जो कनूनी तौर पर होई सकदा। ठीक, शुक्रिया।